दया कोइले रहे तब नहीं तो लागे कि नवरात्र के महीना आवे एगो अब के गीत जे आवत रहो कि बुलेट बाजी जा अरे बुलेट बाजी जा ले चली घुमा दे बुलेट बाजी जा ई कुल बाजो करे से सावन के गीत आवे कि हाथी ना घोड़ा ना अरे कबलो सवारी पैदल ही आइबो तोर दुआरी ए भोले ना पैदल ही आइबो तोर बुझाए के सावन के महीना आ गइल बा हम लोग चले जा चल खड़े देवघर आयो कि जैसे तो होके कि जैसे तो होके चाहे परवती कोनो पगली के हमरो फेर देना मोती जैसे तो होके बाबा तो होके ई बुलावत करे से गीत बजाना लेकिन भक्त माई के दरबार में जाके कहला कि हे माई ओ धीरे डोलिया के ललकारा घरवा ओ करे चमक से भइल उजियारवा भइल उजियारवा कि चाल रूप झुनुक के चलेला बधवा कि संगे संगे भगा भैया न खबर दुनिया में सोच भइल बा कि संगे संगे भैया अरे भैया न खबर दुनिया में सोच भइल बा कि माई डोली हमारे बाबा जी जानते हैं कि माई डोली चढ़ी चली सेवा की रवा ताली बाजी बजाएं सब करी के बार हाथ उठो माई जिकरा जिकरा के दू गो हाथ देले वाली दू गो उठाई जिकरा एक गो उठाई आ जिकरा साफा ना होके बगल वाला से पैसा मांग ली आना तो फंड में हाथ तो ना मिले लगे हम यहाँ में मुख्य से दीवार लेकिन साउंड सरकार से विनती करो कि अगला जन्म में तेरा हाथ दो सब के दोनों हाथ उठाई पीछे वाले भैया लोग नहीं जे ना उठाई हाथ पर सातों विधिया ना हम मान चाहे कि सातों विधिया ना अब ताली ऐसे बजाने के बाद कि आप सबके ताली पर हम गाएंगे 1 2 1 2 3 दोनों बक्स में आगे होता ना माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा ओही डोलिया के बखरा कहार दुनिया में सब भइल ओही डोलिया के बखरा कहार दुनिया में सब भइल कि माई डोली ताली बजे के हैं बात धन्यवाद कि माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा ओही डोलिया के दुनिया में सब भइल माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा माई डोली चढ़ी चली सेवनी हरवा
ओकरी चमक से भइल उजियारा ओ हीरे गलिया के ललका बहावा ओकरी चमक से भइल उजियारा भइल उजियारा छोटी रे मोटी गिनिया बचिया छोटी रे मोटी गिनिया बचिया दुनिया लौटे जा ए मैया दुनिया लौटे जा ताही रे छैया भोला गोसैया ताही रे छैया भोला गोसैया बंदरा सैया ए मैया बंदरा चाली रूप की झुमकी की चलेला चाली रूप की झुमकी की चलेला भरा संग संग भरा भैया राघवा दुनिया में सोन भैया संग संग भरा भैया राघवा दुनिया में सोन भैया बोली सच्चे दरबार की दरबार में दोनों हाथ उठा के जयकारा लगाइएगा दोनों हाथ उठाने का मतलब कि ही कन्हैया हे बांके बिहार हिराल मैं अपने जीवन को आप पूरे जीवन को आपको समर्पण करता हूँ आप सब देखिए होइएगा जब कोनो चोर रेटेला पुलिस रेटेला चोर के जब तक चोर दोनों हाथ वहां उठा के हाथ कैलेंडर कर दिए तले तले प्रशासन रेटे रहे जहां दोनों हाथ उठल मामला रखा था ऐसे जब भी जयकारा लगा तो हाथ उठा करके बोल सच्चे दरबार की आज रंग में पाले बाबे सब देवता मन भक्ति माई के ठमले भोले बाबा आज रंग में पाले बाबे सब देवता मन भक्ति माई के ठमले चाली रूप की झुमकी चलेला घरा चाली रूप की झुमकी चलेला घरा संग संग भरा भैया राघवा दुनिया में सोन भैया माई गोली चढ़ चलाली से बनी घरा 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 माई गोली चढ़ चलाली से बोल सच्चे दरबार की भक्त भगवान की